قرآن ॾेखार, हदीस ॾेखार, सोहे नबी जो कौल ॾेखार, सोहे अली जो कौल ॾेखार, ॿारहनि इमामनि मां कंहिं हिकिड़े इमाम जो कौल ॾेखार। तुंहिंजे तशफ़ुर जे मुताबिक़ जे तोखे हुकुम कयो हुजे त महरम में पिटको कयो, मां पिटके करण जे लाइ तयार हां। वो दलील ॾे, हातू बुरहानकुम इन कुंतुम सादिकीन, अगर सच्चा हो तो दलील पेश कयो। कोई इमाम अली तकी जो कौल ॾेखारियो, कोई इमाम अली नकी जो कौल ॾेखारियो, कोई इमाम जाफर सादिक जो कौल ॾेखारियो, कोई इमाम मूसा कासिम जो कौल ॾेखारियो, कोई इमाम हसन अस्करी जो कौल ॾेखारियो। ॿारहनि इमामनि मां कंहिं बि हिकिड़े इमाम जो कौल ॾेखारियो, असां मञण जे लाइ तयार हूं। मीरो खान वारा ठीक तो ॻाल्हायां? दलील करियो बाबा, जेकॾहिं मातम सवाबा त सम्झायो त असां बि तव्हां सां गॾु पिटको कयूं, पोइ रोड तव्हांजा बिलाप कोन कंदासीं, तव्हां सां गॾु असां पिटको कंदासीं। दलील ॾियो। बिल्कुलु सोली सिंधी में वाइस तो ॾियां, समझो था ॻाल्हि खे? ॿ ॿ, 4 4, 8 8, 16 16, ईअं थो वाइस ॾियां। अञा न सम्झनि त पंहिंजे क़िस्मत ते वञी रोइनि। असां छा कयूं भला? बूथ बि तव्हांजा आहिनि, मुकूं बि तव्हांजो आहिनि। असांखे त एहसास थो थिए त जहन्नम था वञो, रसा छिनायूं था वञो, पंहिंजे आक़िबत खे बर्बाद